नमस्कार, हम बानी राइटर सिंगर एक्टर अशोक आसियाना। अभी हम गोड़ेगांव माँ रिकॉर्डिंग स्टूडियो में पहुंच गए बानी जा। और आज बहुत ही खुशी के बात बा कि हमार आकाश भैया बहुत अच्छा रिकॉर्ड कैले हैं जा। 1 जनवरी के सॉन्ग बा, हैप्पी न्यू ईयर के। बहुत ही प्यारा सॉन्ग बा, रोलन के सुनावे जा रहा बानी। जैसन बा रोलन सुनी जा, बहुत मजा आई। देखिए मुजफ्फरपुर के लइका